कि बरसे बदरिया जहां कि हैया मरित के फुहार लागत कि सत्यनारायण भगवान के कथा सुनत लोग बैठल बड़ आ सातवां अध्याय होई शंख फुकाई आ अपना अपना घरे प्रसादी लेके जाए के बा। अरे दोनों हाथ उठा के माता बहिन जेकरा हम ये चाहत हन कि भजन में आप सब ताली बजाई आ तनी भाई लोग के लजवावा लोग की लोग ताली ना बजाओ। दोनों हाथ उठा के तनी माता बहिन लोग दोनों हाथ दूगो हाथ मिलल बा दोनों हाथ सुर सुर उठा ली जेकरा ना मिलल होई के उठावे के होई दोनों हाथ पूरा उठा ली आ तनी भाई लोग को देख ले। हां देख हतना गर्मी में माता बहिन लोग हाथ उठावत आ तनी कैमरा होना घुमा के तनी फोटो ली दोनों हाथ उठा के कि बरसे बदरिया जहां के फुहार तारा पार लागल तारा पार लागल लासा बाबा के दुआर तारा पार लागल लासा बाबा के दुआर तारा पार लागल बरसे बदरिया जहां के फुहार तारा पार लागल बरसे बदरिया भक्त भाव काबा दूर दूर से लोग आके नहीं आता बाबा
अरे दिया या भाई बाबा जोड़ा नहीं के छोटे बाबा जोड़ा नहीं के अंतिम भाव भक्त का विनय बेलाउर जाले सब परिवार हो